सब ला जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला देखत हो मोर यहाँ एक नया मेहमान आहे लक्ष्मी माता के रूप में। तो मैं सब ला आप ला दिखात, देखो संगवारी हो, नया काली के रात का रहिसे करीब, हाँ, 10 बज गे रहिस होही, 10 बजे के आसपास। अउ देख सकत हो कैसे करत हे अभी, एकदम छोटे से, बहुत क्यूट हे, मस्त दिखत हे। ये देखो संगवारी हो, देखो कैसे करत हे अभी, मस्ती करत हे, मस्ती। ये देखो, ये देखो संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकथो, बरदिहा हमर घर आए हे दूध दुहे बर अउ बनाबो अभी पेउस। तो आप मन ना वीडियो में बने रहो। पेउस कैसे बनथे ना, वो चीज ला मैं आप मन ला आज पूरा वीडियो के माध्यम से दिखाहूँ। तो संगवारी हो, ये देख सकत हो, ये हरे दूध, जेमा आज बनी हमर घर पेउस। ओमा एमे डाले हे, हाँ, गुड़। जी हाँ, गुड़ के बनाहू ना त मस्त लगथे। अउ ये हरे ना, आप मन ला बता देथंव, स्वाद बढ़ाए बर अभी डालिस हे इलायची। तो वीडियो में आप मन बने रहो, अभी आप मन ला पूरा प्रोसेस देखाहूँ कि पेउस कैसे बनथे अउ पेउस कौन कौन खाथो, वहू मोला बताहू, ठीक है। तो वीडियो में बने रहो, आप मन ला बहुत चीज मैं दिखाने वाला हूँ। तो संगवारी हो, मैं बात करत रहे हूँ अभी पेउस के, तो पेउस अब बन के रेडी हो गए हे। तो चलो मैं आप मन ला पेउस ला दिखात हूँ, चलो आप मन देखो। ये देखो संगवारी हो, एमे हावे पेउस, ये देखो बन के रेडी हे, मस्त पके हुए हे, पक गए हे। ये देखो टाइट भी हो गए हे मस्त। तो फिर बस सुबह के इंतज़ार करो, कल खाएंगे। तो संगवारी हो, चलो मैं आप मन ला ना पेउस दिखात हूँ अउ पेउस खा के भी दिखाहूँ। तो काबर कि दो ठन थाली में हमन बनाहत, बहुत सारा रहिसे, कम से कम तीन थाली में बने रहतिस, लेकिन हमन ह दो ही थाली में बनाहत। तो चलो मैं पेउस ला आप मन ला दिखात हूँ और फिर खा के भी दिखाहूँ। तो चलो, दोनों थाली में है पेउस, आप मन ला मैं दिखा देत हूँ। एक थाली अभी जो ला हूँ मैं, बन के रेडी है, और एक थाली ये हरे, जेला मैं ह अभी काटत हूँ छोटे से, पहले से भी खा रहे हूँ, दिखात हूँ कि मीठा है कि सिट्ठा है ऐसा करके। तो एक और काट देत हूँ मैं, हाँ, छोटे से, लालच आत हे ये। तो संगवारी हो, ये देखो, तो चलो एक ठन और काट देथन। ये देखो संगवारी हो, काटत हूँ और ये तो मैं खा के देखूँ। तो चलो फिर संगवारी हो, ये तो पकड़े हूँ और खा के देखत हूँ कैसे है। वाह, बहुत ज़्यादा टेस्टी है संगवारी हो, बहुत ज़्यादा टेस्टी, मज़ा आ गया, बहुत मज़ा। आप मन भी बताओ कमेंट करके, आप मन खाथो कि नहीं खाओ।